नाज़रीन नाल सिंध एम्प्लॉयज़ अलायंस सॾ ते मरकज़ी सॾ ते खैरपुर में शाह लतीफ़ यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि ऑफिसरनि ऐं प्रोफेसरनि ऑफिसनि जी तालाबंदी करे एहतजाज मुज़ाहिरो कयो आहे। तफ़सील मालूम कंदा सैफ पोटो खां। सैफ, छा तफ़सील आहिनि? जी, ऑल सिंध एम्प्लॉयज़ अलायंस जे सॾ ते समूरी सिंध जी खैरपुर में भी समूरे सरकारी इदारनि जे मुलाज़िमनि पारां ऑफिसुनि जी तालाबंदी करे ऑफिसुनि अंदर एहतजाज करण बाद ऑफिसुनि मां रैली कढी प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। जॾहिं त शाह लतीफ़ यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि ऑफिसरनि ऐं प्रोफेसरनि पारां मुतालबनि जी मनता लाइ ऑफिस जी तालाबंदी करे मेन गेट आॾो रैली कढी एडमिन ब्लॉक आॾो एहतजाजी मुज़ाहिरो करे पंहिंजे मुतालबनि जे हक़ में सख़्त नारेबाज़ी कई आहे। जॾहिं त मुख़्तलिफ़ जेके ॿिनि डिपार्टमेंट जा मुलाज़िम आहिनि, जिन में जेको आहे सो एजुकेशन डिपार्टमेंट आहे, रेवेन्यू आहे, इरीगेशन आहे समेत ॿियूं मुख़्तलिफ़ मुलाज़िमनि जेको आहे सो उहे बि प्रेस क्लब आॾो मौजूदु आहिनि। जॾहिं त एहतजाज जी अॻुवाणी नबी बख़्श मक़बूल निसार सुमरो ऐं हाकिम अली फुलपोटो, सैयद मुनीर शाह राशिदी, याकत डोगर, बरकत अली चांडियो समेत ॿिया करे आहिनि। उन मौक़े ते मुलाज़िमनि जो चवणु हुयो त सिंध हुकूमत जेको मुलाज़िमनि दुश्मन पॉलिसी ठाहे मुलाज़िमनि जी जेको पेंशन मां कटौती वारो फ़ैसिलो कयो आहे ऐं ॿिया ॿेड़ा फ़ैसिला कया आहिनि, जिन सां मुलाज़िमनि जी जेको रिटायरमेंट खां पोइ जेका ज़िंदगी आहे उहा तमामु ॾुखी गुज़रंदी। हुननि चयो त सिंध हुकूमत खे घुरिजे त जेको सिंध हुकूमत जा मुलाज़िम आहिनि उन्हनि खे सहूलियतूं ॾियनि, पर सिंध हुकूमत उन्हनि खे सहूलियतूं ॾियण बजाए उन्हनि जी जेका रिटायरमेंट आहे आख़िरी जेका उन्हनि जी उमेद आहे उन मां बि कटौती करे उन्हनि जी पोइ जेका ज़िंदगी आहे उहा इंतिहाई तकलीफ़ में गुज़रंदी। उन्हनि इहो मुतालबो कयो आहे त सिंध हुकूमत खां असीं पुरज़ोर मुतालबो करियूं था त अहिड़ो फ़ैसिलो वापसि वठी मुलाज़िमनि में फैलियल जेका बेचैनी आहे उनखे फिलफोर ख़तमु कयो वञे। ॿी सूरत में समूरी सिंध में जेका एहतजाजी तहरीक आहे उनखे वधायो वेंदो। जी, सैफ, तफ़सील का आगाह करण जे लाइ महिरबानी।